हे जम्मो छत्तीसगढ़ के खबर मा फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। भूपेश बघेल के फैसला, अब 5 डिसमिल तक के जमीन के होही नामांतरण अउ पंजीयन। छोटे अउ मध्यम वर्ग के लोगन मन ला मिलही राहत। राजस्व विभाग ला तुरंत क्रियान्वयन करे के दिस निर्देश। कांग्रेस के जन घोषणा पत्र म रहिस त्वरित निराकरण के वादा। रायपुर के सिलतरा स्थित इस्पात इंडिया संयंत्र म हादसा, ऊंचाई ले गिर के क्रेन ऑपरेटर के मौत। मृतक सुरक्षा उपकरण पहिने रहिस के नई, एकर कोई जानकारी प्राप्त नई होए हे। मामला के जांच करे जात हे। विधानसभा म जोगी कांग्रेस बसपा महागठबंधन के नेता धर्मजीत सिंह ला बनाए गए हे। लोरमी विधानसभा के विधायक हे धर्मजीत सिंह, अजीत जोगी के माने जाथे करीबी। जानकारी के अनुसार जनता कांग्रेस म परिवारवाद के आरोप ला देखत हुए फैसला लेहे गए हे। गरियाबंद के मैनपुर इलाका म जंगली भैंसा मृत अवस्था म पाए गए हे। भैंसा के मौत 3 ले 5 दिन पहिली होना माने जात हे। वन विभाग मौत ला सामान्य मौत बतात हे। पोस्टमार्टम रिपोर्ट आए ले पता लगही सही कारण। सरकार अब चरवाहा मन ला सौगात देहे के घोषणा करे हे। सरकार चरवाहा मन ला देही मासिक मानदेय। दुर्ग के पत्रकार वार्ता म कहिस बघेल, गाय अउ चरवाहा दोनों के सम्मान के ख्याल रखे के बनाए हे नीति। पूरा छत्तीसगढ़ म अभी हाड़ तोड़ जाड़ परत हे। पूरा प्रदेश शीतलहर के चपेट म हे। जाड़ के कारण चिल्फी अउ पेंड्रा म बिहनिया बिहनिया बर्फ घलो जमे लगे हे। कई दशक के रिकॉर्ड टूटे हे। मौसम विभाग के अनुसार अभी 1-2 दिन अउ रहि सकत हे मौसम के यही हाल। बालोद के चिरईगोड़ी गांव म स्थित विद्युत संयंत्र जर्जर स्थिति म हे। 200 किलोवाट उत्पादन के हे क्षमता। विभाग के उदासीनता के कारण परे हे बंद। अविभाजित मध्य प्रदेश म स्थापित करे गए रहिस, मात्र 17 घंटा चल के हो गए रहिस बंद। बेलतरा विधानसभा के लखराम गांव म आज मोदी के मन के बात ला जनता संग सुनिस क्षेत्रीय विधायक रजनीश सिंह। गांव अउ क्षेत्र के जनता भारी संख्या म रहिन मौजूद। मिलनसार अउ जमीनी स्तर म काम करे बर जाने जाथे विधायक। अभी बेरा हे एक ठन छोटकुन ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो, कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36।